अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं मुल्क जी सियासी सूरत हाल जे हवाले सां। वाज़ रहे त जेकॾहिं पीपल्स पार्टी जे हवाले सां ॻाल्हि कजे त बिलावल भुट्टो ज़रदारी कल्ह मिठी में हिकिड़ो वॾो जलसो कयो, जंहिंमें भरपूर जेका आहे सा स्ट्रेंथ ॾेखारण जी कोशिश कई वई ऐं अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी प्रेस कॉन्फ्रेंस पिणु कई। जलसे ऐं प्रेस कॉन्फ्रेंस में जेको तीर वसाया विया उहा नून लीग ते वसाया विया। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त नून लीग लाइ लाहौर में पोज़ीशन तमामु घणी कमज़ोर आहे, सूरत हाल ठीकु न आहे। हुनजो चवणु हो त नवाज़ शरीफ़ खे मशवरो ॾींदो त हू पंजाब ते फोकस करे। बाब जे सेनेटर्स जे हवाले सां पिणु बिलावल भुट्टो ज़रदारी तनक़ीदी अंदाज़ में चयो त जॾहिं उन्हनि पीपल्स पार्टी खे वोट कयो त बाब जे सेनेटर्स ते तनक़ीद कई वई। बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवणु हो त 15 महीननि खां नून लीग जी हुकूमत खे वेझे खां ॾिठो, नून लीग जी हुकूमत मकानी चूंडुनि खां पिणु लहराईंदी रही। बिलावल भुट्टो ज़रदारी इहो पिणु चयो त अॼु बि फील्ड ठाहे ॾिनी पई वञे, पर पीपल्स पार्टी हर पिच ते खेॾी सघे थी ऐं पीपल्स पार्टी जे हवाले सां बिलावल भुट्टो ज़रदारी इहो बि चयो त पहिरीं इलेक्शन आहे जंहिंमें पीपल्स पार्टी जी कंहिं इदारे सां लड़ाई न आहे। जॾहिं त ॿिए तरफ़ नून लीग सरबराह नवाज़ शरीफ़ जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त नवाज़ शरीफ़ जूं पिणु चूंड इतिहाद जे हवाले सां मेल मुलाक़ातनि जो सिलसिलो जारी आहे। नवाज़ शरीफ़ अॼु ख़ुसूसी जहाज़ ज़रिए कोयटा पिणु पहुतो आहे, जिते पिणु हू अहम अॻवाननि सां मुलाक़ातूं कंदो। इन समूरी सियासी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज़ निगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन कयो आहे। शाहीन साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शाहीन साहब, सियासी एक्टिविटीज़ की अगर बात की जाए तो कहा जा सकता है कि बाकायदा अब जो है वो इंतखाबात की तैयारियां ज़ोरों शोर से नज़र आ रही हैं। जलसे भी हमें नज़र आ रहे हैं, पावर शो दिखाया जा रहा है, मुलाकातों का सिलसिला जारी है, प्रेस कॉन्फ्रेंसेस की जा रही हैं। बिलावल भुट्टो ज़रदारी ने कल मिट्टी में बड़ा जलसा किया, उसके बाद आज उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस की। उनकी तोपों का जो रुख है वो नून लीग है, क्या कहेंगे आप? देखिए, नेचुरली वही नून लीग ही तोपों का रुख बनता है, चूँकि ये अमूमी तौर पे सियासी जमहूरी क़ुव्वतों में भी और जो सहाफ़त के अंदर जमहूरी सोच रखने वाले अफराद हैं वो ये समझ रहे हैं कि जिस तरह से बिलावल भी बात कर रहे हैं और उन्होंने कल कहा है कि इस बार जो है 5 साल का हम जो है सिलेक्टेड पीरियड देख चुके हैं, तो इस दफ़ा जो है हम ऐसी चीज़ें कोई बर्दाश्त नहीं करेंगी अवाम, और वो इस चीज़ को मुस्तरद कर देंगे। तो ये एक चीज़ नज़र आ रही है कि जिस तरह सिलेक्टेड जो है तरीके से गुज़िश्ता पीरियड में पीटीआई या इमरान खान को लाया गया था, अब ये तासुर को खुद कैश भी करा रही है नून लीग और फैला भी रही है, क्योंकि जब उनके हसन इकबाल आए या कराची के अंदर साद रफ़ीक आए तो वो उसको इस तरह कैश कराते हैं, क्योंकि वो खुद पैदावार भी जो है इस्टेब्लिशमेंट की हैं, तो वो अमूमी तौर पे ये तासुर लेते हैं कि जब इलेक्टेबल्स को ये मैसेज जाएगा कि इस्टेब्लिशमेंट उनके पीछे है तो वो उनकी टिकट लेना चाहेंगे, और अमूमी तासुर ये होगा कि इस दफ़ा नवाज शरीफ आ रहा है, तो वो तो इसको फ़ख्र के साथ जो है ना एक्सेप्ट कर रहे हैं और उसे कैंपेन चलाते हैं। गुज़िश्ता रोज़ भी हसन इकबाल यही कह रहे थे कि भाई हमारी तो आप कैंपेन कर रहे हैं। तो मुझे अफसोस होता है कि वोट को इज्जत दो, जमहूरियत की नाम नहाद बातें करने वाले आज इस्टेब्लिशमेंट के जो है अपने सीने पे कार्ड लगाकर और उसको कैंपेन की बुनियाद बना रहे हैं। तो उसकी बुनियाद पर वो जो है जिनको जो है इस्टेब्लिशमेंट के इशारे मिलने के बाद कहा जाता था कि जिधर रुख होता है एमक्यूएम हो गई, बाप पार्टी और इस तरह के ग्रुप जो हैं, या इलेक्टेबल जनूबी पंजाब या इधर, तो उनको जो इशारा दिया जाए तो वो उनको ज्वाइन कर लेते हैं। तो चूँकि इस वक्त उन्होंने एमक्यूएम को उनकी तरफ रवाना किया गया है, बाप पार्टी जो है वो आज जो है नवाज शरीफ वहाँ खसूसी तैयारे में पहुँच गए हैं बलूचिस्तान कोयटा में। तो कहने का मकसद है कि इस्टेब्लिशमेंट के साथ जो है उनकी ये जो अरेंजमेंट है वो लंदन से आमद से ही शुरू हो गया था, और जब पाकिस्तान के सिफारत खाने के लोग वहाँ रवानगी से पहले नवाज शरीफ से मुलाकातें कर रहे थे, फिर जिस तरह का बर्ताव एयरपोर्ट पे हुआ, जिस तरह की फैसिलिटेशन कोर्ट्स में हो रही है कि जो नैब के और दीगर बुकला हैं वो जब जाके कह देते हैं कि हमें मतलूब नहीं है, तो जज बेचारा क्या करेगा। तो जज तो फिर वो फैसिलिटेशन हो रही है, वैसे भी हमें जुडिशरी का पता है। तो ये सारी सूरत हाल इस वक्त मुल्क के अंदर हो रही है कि तकसीम इस तरह से हो चुकी है कि लेवल प्लेइंग फील्ड जो है
اس وقت پی ٹی آئی اور پیپلز پارٹی دونوں کے لیے نہیں ہے، تو اس سے عوام الناس کے اندر دو میسیجز جا رہے ہیں. ایک تو نون لیگ یہ میسیج دے رہی ہے کہ ہمیں عشیرباد حاصل ہے، ہم آ رہے ہیں. دوسری طرف یہ چل رہا ہے کہ جمہوری قوتیں ایک طرف جانے کا امکان ہے. اگر آپ اسی طرح دیکھیں جس طرح یہ کر رہے ہیں تو بلوچستان کے اندر جس طرح مینگل ہیں، اختر مینگل گروپ اور دیگر جو جمہوری قوتیں ہیں، اور کے پی میں جس طرح اے این پی ہیں اور پی ٹی ایم کے جو دوست ہیں جو آزاد لڑتے تھے، اب انہوں نے اپنی پارٹی بنائی ہے پی ڈی ایم، تو وہ لوگ جو ہیں کس طرف جائیں گے؟ کیونکہ جمہوری قوتیں جو ہیں وہ تو اس طرف نہیں جائیں گی جس طرف اسٹیبلشمنٹ جا رہی ہے. اور یہ ایک تجزیہ بے لاگ کرنے کی ضرورت ہے جی کہ جو عمران خان کو جو ہے سپورٹ ملی ہے وہ ان کے عدم اعتماد کے بعد زیادہ ملی ہے، جس سے یہ میں سمجھنے میں حق بجانب ہوں کہ اگرچہ نہ تو وہ 1 کروڑ نوکریاں دے سکے، نہ 50 لاکھ مکان دے سکے، نہ ہی کوئی ایسا جمہوری طرز عمل ملک میں رکھ سکے کہ جس کے اندر کوئی پیش رفت ہو، مہنگائی کنٹرول ہو رہی ہو اور کوئی قومی پالیسیاں بن رہی ہوں، قومی یگانگت یا قومی اتحاد ہو، سوسائٹی ڈیوائیڈ ہو گئی. لیکن اس کے باوجود جب ان کے خلاف عدم اعتماد آ گئی تو میں یہ سمجھتا ہوں کہ جو عوام الناس کا رد عمل گزشتہ 4-5 دہائی سے بالخصوص اسٹیبلشمنٹ کے خلاف جا رہا تھا، اس کے باعث جب انہوں نے اسٹیبلشمنٹ کو جو ہے ڈانٹ ڈپٹ شروع کی اور میر قاسم میر جعفر شروع کیا، اس کے بعد ان کے ووٹ بڑھے. جو 50 سے 51 جلسے تھے ان کے اندر ان کا کراؤڈ انکریز ہوا، ان کو رسپانس ملا. تو ہماری اسٹیبلشمنٹ کو بھی یہ یہی ہوگی اول تو، اور ہمارے جو ہے صحافت میں بھی یہ چیز دیکھی جانی چاہیے کہ جو عمران خان کا پی ٹی آئی کا ووٹ ہے وہ کیا سائلنٹ رہے گا، یا وہ ان کے جو ایسے کیسے بھی الیکٹیبل نہ ہوں امیدوار اگر کھڑے ہو گئے اگر بلے کے نشان پہ، تو پنجاب کے اندر تو نون لیگ کی کوئی صورتحال اتنی اچھی نہیں نظر آتی کہ وہ گھر سے ٹھیک. اتنی شاہین صاحب یہی بات بلاول زرداری نے بھی مینشن کی ہے کہ نون لیگ جو ہے ان کی اپنی پوزیشن جو ہے لاہور میں بڑی ویک ہے، تو اس سے بہتر ہے کہ وہ دوسرے صوبوں پر فوکس کریں، وہ اپنے پنجاب میں توجہ دیں. تو واقعی آپ کو یہ بڑا لگتا ہے کہ مخلصانہ جی مشورہ دیا انہوں نے. جی جی یہ اس لیے دے دیا ہے کہ بعد ازاں یہ کہیں گے کہ کچھ ہو گیا ہے. تو میں یہ خود سمجھتا ہوں کہ بالخصوص لاہور کے اندر آپ دیکھیے تو لاہور میں آلریڈی جو ہے اکثریتی سیٹیں پی ٹی آئی کی تھیں، اور ان کا اپنا شہر ہونے کے باوجود نون لیگ جو ہے وہاں کم سیٹیں رکھتی تھی. فیصل آباد میں بالکل صفایا ہو گیا تھا، پنڈی میں بھی یہی صورتحال تھی. تو ان شہری علاقوں کے اندر آج یہ دیکھنا ہوگا کہ پی ٹی آئی کا ووٹ کس طرف جائے گا. کیا وہ اسٹیبلشمنٹ چونکہ وہ تو ساری عمر جو ہے نواز شریف کے خلاف رہے ہیں، اور چونکہ نواز شریف ہی پنجاب کے اندر جو ہیں اپنی بیس کو سمجھتے تھے، تو وہ تو بیس پچھلی بار ثابت ہو گئی تھی کہ اس پر ہی ہلہ بولا گیا تھا 2018 میں اور انہیں سلیکٹ کیا گیا تھا. لیکن اگر اب دوبارہ یہ سلیکٹ ہو کے آئیں گے تو میں سمجھتا ہوں کہ دو چیزیں ہوں گی کہ اگر کوئی 2-4% جمہوریت پسند نون لیگ میں ہے، وہ بھی اس کو ناگوار گزرے گا کہ بھئی آپ نے یہی کرنا تھا تو ووٹ کو عزت دو، اور دیگر معاملات کہاں گئے ہیں. اور جو پی ٹی آئی کا ووٹ ہے وہ تو جو ہے کسی طرف نہیں جائے گا. تیسرا سب سے امپورٹنٹ جو پہلو ہے جس کو یہ نظر انداز کر رہے ہیں کہ 1.5 کروڑ جو ہے نیا ووٹر آیا ہے اور وہ یوتھ ہے ساری کی ساری. تو کون سا ایسا کرشمہ جو ہے نواز شریف دکھائیں گے کہ وہ جو ووٹ ابھی پہلی دفعہ ڈلے گا وہ کس بنیاد پہ ڈلے گا؟ کیا جو ہے 71 سالہ نواز شریف وہ صرف لیپ ٹاپ کی بنیاد پر جو ہے یوتھ کو جو ہے اٹریکٹ کر سکیں گے کہ ایک نوجوان قیادت بلاول اگر سامنے آتی ہے اور عمران خان کو باہر رکھا جاتا ہے تو اس وقت کا سیاسی منظرنامہ کیا ہوگا؟ میں یہ سمجھتا ہوں کہ جو گزشتہ جو لانگ مارچ ہوئی تھی اس میں جنوبی پنجاب سے لے کر اسلام آباد تک بہت عمدہ جو ہے استقبال ہوا تھا. میڈیا اگر اس کو نظر انداز کرتا ہے تو وہ میڈیا اپنی مرضی کرتا رہے، لیکن ہم نے انڈیپینڈنٹ جو ہے مبصر کے طور پہ یہ دیکھا تھا کہ جنوبی پنجاب میں بھی اچھا استقبال ہوا اور بالخصوص لاہور میں بہت اچھا استقبال ہوا تھا.
تو یہ نہیں ہے کہ پیپلز پارٹی کے پاس کوئی اچھے کینڈیڈیٹ رہ گئے ہیں، جس طرح لاہور میں سلمان تاثیر، اعتزاز احسن، جہانگیر بدر، اس طرح کے شخصیات تو نہیں ہیں ان کے پاس، اور جن کے ٹھیک. بڑے سیاسی قداور لوگ نظر نہیں آتے. لیکن یہ بات ہے کہ بلاول جو ہے ایک اٹریکشن کا سبب بن سکتے ہیں، کیونکہ آلریڈی جو 16 مہینے کی حکومت شہباز شریف نے کی ہے اس میں عوام الناس کا مہنگائی کے حوالے سے رد عمل جو ہے تو یہ اٹریکٹ نہیں کر سکتا. یہ کہہ رہے ہیں ہم مہنگائی ختم کرنے کے لیے آ رہے ہیں، تو بھائی اگر 16 مہینے آپ کے چھوٹے بھائی نے مہنگائی ختم کر دی ہوتی تو پھر سمجھتے کہ ہاں جی انہوں نے مہنگائی ختم کی ہے. نواز شاہین شریف جو صاحب ہے ان 16 مہینوں کو تو جو اتحادی حکومت تھی پی ڈی وہ ایم کے ذکر پلیٹ نہیں فارم پہ، کرتے. وہ تو خود نون لیگ کے جو رہنما ہیں، جو ممبران ہیں، وہی آن نہیں کر رہے. جی پروپیگنڈا، سائیکولوجیکل وارفیئر ہو رہی ہے. لیکن جو لوگ 2 وقت کی روٹی اپنے بچوں کو نہیں دے پا رہے ہیں، جو لوگ جو ہے بجلی کے بل نہیں دے پائیں گے، جو لوگ جو ہیں اپنے کرائے نہیں دے پائیں گے، اور جو لوگ جو ہیں موٹر سائیکل میں پیٹرول نہیں ڈلوا پڑتے، تو وہ لوگ تو سوچیں گے نا. اور یہاں پہ کوئی سندھ کی طرح ہیلتھ فیسلٹیز تو نہیں ہے پنجاب میں یا کے پی میں. تو میں نہیں سمجھتا کہ اس طرح کہہ کہ جی ہمیں 2017 کے حالات دیکھے جائیں. 2017 پہ بھی جو ہے پاکستان کے میڈیا نے اور سیاسی جماعتوں نے وہ کام نہیں کیا کہ انہوں نے اتنے زیادہ لون لیے تھے کہ خود عمران خان کے لیے ان جو ہے لون پر سود دینا ناممکن تھا. میں تو آج بھی یہ سمجھتا ہوں کہ حکومت چاہے وہ کسی کی جو ہے الحاق کے ساتھ بنے یا اکیلی بنے، ملک کے اندر تو مجھے آنے والے کل کے اندر بھی مہنگائی اور جو ہے بہت سارے چیلنجز جو ہیں نظر آ رہے ہیں کہ ان کا توڑ کیسے کر لیں گے یہ. اور جو اتنے بلند بانگ دعوے کر رہے ہیں، سی پیک کا یہ کریڈٹ لیتے ہیں. سی پیک جو ہے آصف علی زرداری صاحب کے دور میں یہ فائنل ہو چکا تھا، بلکہ یہ نون لیگ تنقید کرتی تھی کہ آئے دن آپ چائنا کیوں جا رہے ہیں. تو یہ ظاہر ہے کہ فارملائز جب ہونا تھا تو ٹینیور ختم ہو رہا تھا 5 سال کا. تو اس دوران میں بھی جو ہے چودھری افتخار کے ذریعے کون سا استحکام دیا گیا تھا، ورنہ آج ایرانی گیس پائپ لائن کی بات ہو رہی ہے، وہ بھی آصف علی زرداری کا جرت مندانہ اقدام تھا جو امریکہ کو ایک آنکھ نہیں بھایا تھا. ورنہ جو ہے گیس اور تیل کے معاملات پہ بھی ان کی نظر تھی. تو میں نہیں سمجھتا اچھا مقابلہ ہوگا. اور بلاول جو ہیں پہلے بھی یہاں پہ بہت اچھا رسپانس لے چکے ہیں، اور پاکستان کا 1.5 کروڑ نیا ووٹر نوجوان جو ہے، میں نہیں ذاتی طور پہ، ہو سکتا ہے میں غلط ہوں، کہ جی. وہ ووٹر جو ہے اٹریکٹ کرے گا، جو ہے نواز شریف ان کو اٹریکٹ کریں گے اور وہ ان کے ساتھ جا بھی سکتے ہیں. میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بہت سارے فیصلے ہونے ہیں. عمران خان کے جو ہے کیسز، ان کی گرفتاری، ان کی جو ہے ڈسکوالیفیکیشن، کیا وہ الیکشن میں حصہ لے سکیں گے، ان کے جو ہے کینڈیڈیٹس کون کون ہوں گے، کیونکہ ابھی تک جو ہے لوگوں کی پریس کانفرنس کرنے کا سلسلہ جاری ہے. گزشتہ روز بھی میاں ٹھیک. والی کے شاہین جو صاحب ہے یہ فرمائیے گا کہ ملاقاتوں اور رابطوں کا سلسلہ بھی جاری ہے. مولانا فضل الرحمان اور نواز شریف میں بھی جو ہے وہ رابطہ ہوا ہے اور جلد ملاقات پہ اتفاق بھی ہوا ہے. دیکھیے جو ہے نا مولانا فضل الرحمان آلریڈی جو ہے اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل کے کھیلتے ہیں. اس کا انکشاف جب ہوا تھا کہ جب انہوں نے لانگ مارچ کی اور نون لیگ نے انہیں لاہور میں رسوا کروایا اور کوئی لیڈر ان کے احتجاجی اس میں نہیں آیا جلسے میں، جبکہ پیپلز پارٹی کی طرف سے تنویر قمر زمان قاہرہ گئے تھے. لیکن اس کے بعد اگر دیکھیے جب وہ انہوں نے دھرنا ختم کیا تو اس کے بعد جو ان کے ریکارڈڈ جو ہے انٹرویو موجود ہیں کہ ہمیں پرویز الہی کے ذریعے مارچ کے اندر 3 ماہ کے اندر الیکشن کی جو ہے وہ بات کی گئی تھی، تو لہٰذا ہم نے دھرنا ختم کیا تھا، اب ہمارے ساتھ بے وفائی کی گئی ہے. تو وہ تو خود جو ہے اننگ اسی طرح کھیلتے ہیں جس طرح عمران خان کھیلتے ہیں، جس طرح آئی جے آئی سے لے کر آج تک جو ہے نواز شریف کھیلتے آئے ہیں. نواز شریف پہلے بھی جو ہے ڈیل کر کے جو ہے مشرف کے دور میں سعودی عرب کے سرور پیلس گئے تھے. اب بھی جو ہے وہ جنرل جو ہے باجوہ صاحب سے ڈیل کر کے ہی گئے تھے کہ لندن میں جو ہے 50 روپے کے اسٹامپ پیپر پہ چلے گئے تھے اور آرام سے 4 سال کے بعد آ گئے ہیں اور بیٹھے ہوئے ہیں. تو میں نہیں سمجھتا، میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان میں اس وقت ووٹرز کی اکثریت نوجوان ہیں، اور نوجوان جو ہیں وہ یہ سمجھتے ہیں
جو کہ ووٹ کو عزت دو, اور اس سے پہلے بھی جو MRD کی جمہوریت کی بحالی کی تحریک ہے, اور بعد ازاں جو عمران خان نے بھی بات کی, لوگ اسٹیبلشمنٹ اور دیگر اداروں کی جمہوریت کے اندر مداخلت کو پسند نہیں کرتے, کیونکہ وہ یہ سمجھتے ہیں کہ اگر کسی ملک نے آگے بڑھنا ہے اور جو کوئی پالیسی سازی ہونی ہے تو وہ پاکستان کے منتخب پارلیمنٹ کے ذریعے ہی ممکن ہے, جو کہ پاکستان کے اقتصادی مسائل, نوجوانوں کے مسائل, ان کی روزگار کے مسائل, ان کے مستقبل کے مسائل پہ توجہ دیں. الیکٹڈ آدمی ٹھیک. جو ہے وہ اس پہ دباؤ ہوتا ہے, اور سلیکٹڈ آدمی تو سمجھتا ہے کہ میں تو ان کے ذریعے آیا ہوں, اور وہی ہوا تھا کہ جو لانے والے تھے عمران خان کو, انہوں نے اس کو روانہ شاہین صاحب کیا. یہ فرمائیے گا مختصراً کہ کیا نواز شریف اور سابق صدر آصف زرداری کی ملاقات بھی جلد ہو سکتی ہے, ان ایک دوسرے کے خلاف جو بیان بازی ہے؟ میرا خیال ہے کہ اس وقت ملاقات ہونا بے معنی ہے, اور اس کا نقصان ہوگا, کیونکہ وہ جو مشترکہ طور پہ مخلوط حکومت بنانے کی گنجائش آلریڈی دونوں طرف سے رکھی جا رہی ہے کہ بھئی کیونکہ کوئی یکا و تنہا اس ملک کے گھمبیر مسائل کو, بالخصوص اقتصادی مسائل کو حل نہیں کر سکتا. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ پیپلز پارٹی کی پالیسی کو یہاں پنجاب میں بالخصوص جب بٹو کے ساتھ جو ہے ہاتھ بڑھایا آصف صاحب نے, تو پنجاب میں پیپلز پارٹی کو جو ہے بڑا نقصان ہوا تھا. پھر بٹو صاحب چلے گئے تھے تو اس سے نقصان ہوا تھا, آنے پہ نقصان ہوا تھا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ مصالحت کی بات جو ہے دانشورانہ طور پہ تو اچھی بات ہے, لیکن جو ہے بلاول بھٹو کی پالیٹکس کو اگر پسند کر رہی ہیں عوام اور نوجوان, تو میں سمجھتا ہوں کہ اس وقت الیکشن کے دوران کوئی میٹنگ جو ہے آصف علی زرداری کو اور بلاول کو نہیں کرنی چاہیے. اپنے انتخابی نشان پر یہ لڑیں, یہ ان کا جمہوری موقف ہے, اور جو اگر بیفور الیکشن اتحاد رہا ہے تو اس کے اوپر بہت ساری باتیں ہو رہی ہیں کہ اس کا مطلب ہے کہ نون لیگ کو یقین نہیں ہے کہ وہ ان کو اکثریت مل سکتی ہے. بہت شکریہ شاہین صاحب, آپ نے اپنا موقف دینے کے لیے پروگرام میں جوائن کیا. ناظرین, سینئر صحافی طرز نگار شاہین قریشی اساں گڈ ہو. موجودہ جیکا سیاسی صورتحال ہے جنہیں پیپلز پارٹی پنجی بھرپور اسٹرینتھ ॾेखारे रही आहे त उते नून लीग जेको क़ाइद आहे मियां नवाज शरीफ उहो पिणु इतिहाद ऐं मुलाक़ातनि जे हवाले सां तमामु घणो तेज़ी सां अॻियां वधी रहियो आहे. इन समूरी सूरतहाल ते सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज निगार शाहीन कुरैशी जो तर्जुमो तव्हां ॿुधो. प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं, पर वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो. वठूं था वक़फ़ो. वेलकम बैक नाज़रीन. प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं, ॻाल्हि कंदासीं अॻूणे वज़ीर आज़म नून लीग जे क़ाइद मियां नवाज शरीफ जी सियासी सरगर्मियुनि जे हवाले सां. वाज़े रहे त नून लीग पारां न रुगो सिंध में पीपल्स पार्टी खे टफ टाइम ॾियण जे लाइ MQM सां चूंड इतिहाद कयो वियो आहे, जॾहिं त पीरपागा सां मुलाक़ात ऐं ॿियनि पार्टियुनि सां पिणु मुलाक़ात करे पीपल्स पार्टी जे मुख़ालिफ़ इतिहाद में उन्हनि खे शामिल करण जे हवाले सां कोशिशूं कयूं पयूं वञनि. त ॿिए तरफ़ अॼु अॻूणो वज़ीर आज़म बलोचिस्तान जी सियासत में पिणु एंट्री करण जे लाइ कोयटा ख़ुसूसी जहाज़ ज़रिए पहुतो आहे, जिते अहम अॻवाननि ऐं ख़ासि करे बाप जे अॻवाननि सां मुलाक़ात कई वेंदी. इन ई बलोचिस्तान जी सियासी सूरतहाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज निगार जावेद लागा साहब जॉइन कयो आहे. भलीकार जावेद साहब, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो. जावेद साहब, छा चवंदव अॻूणो वज़ीर आज़म ऐं नून लीग जो क़ाइद नवाज शरीफ पारां सियासी सरगर्मियूं तेज़ कयूं वयूं आहिनि, इन ई हवाले सां अॼु नवाज शरीफ कोयटा पिणु पहुतो आहे? जी, मियां नवाज शरीफ अॼु ख़ुसूसी जहाज़ जे ज़रिए कोयटा पहुतो आहे ऐं हुनजो दौरो जो 3-4 ॾींहं अॻु में ऐलान थियो, हुनजो शेड्यूल हो, मुतवक़ो हो. ऐं हिते बलूचिस्तान में बि तयारियूं थी रहियूं, जन माण्हुनि खे शमूलियत करणी, पार्टियूं मटाइणियूं, ऐं उहे बि तयारियुनि में हुआ. उन्हनि जा बि सलाह मशवरे हलिया पे. ऐं मियां नवाज शरीफ जो ख़ासि निशानो या सियासी टारगेट आहे, उहो ज़ाहिर आहे जीअं तव्हां ॿुधायो, बलूचिस्तान अवामी पार्टी बाप पार्टी आहे. ऐं बाप 2018 जी चूंडुनि में ईअं ई जेको आहे सो ओवरनाइट ठही हुई ऐं ठाही वई हुई पॉलिटिकल हिकिड़े सेटअप लाइ, इंतिज़ाम लाइ. ऐं अॼु उहा
हींअर जॾहिं पाण ॻाल्हि ॿोल करे रहिया आहियूं त उते क्वेटा जो मक़ामी होटल में जेको वॾो होटल आहे हिकिड़ो ई उन में ई सॼी ॻाल्हि ॿोल थी रही आहे। बाप पार्टी जा समूरा लीडर अॻूणो वॾो वज़ीर बलुस्तान जो जाम कमाल ख़ान, क़ुदूस बिज़नजो ऐं ॿिया जेके सम्झो 2 दर्जन मिनिस्टर रहिया आहिनि मुख़्तलिफ़ वक़्तनि में बाप पार्टी जा, उहे सभु उते मौजूदु आहिनि। उन्हनि इस्तक़बाल बि कयो नवाज़ शरीफ़ जो। ऐं इम्कान इहे आहिनि, घणे भाङे इम्कान इहे आहिनि। पहिरियां थोरी ॻाल्हि ॿोल विच में हुई त शायदि मुस्लिम लीग जे अंदरि थोरा इख़्तिलाफ़ आहिनि त जन माण्हुनि नवाज़ शरीफ़ खे या उनजी पार्टी खे ॾुखे वक़्त में 2018 खां अॻु जेको आहे छॾियो हो, या बलुस्तान गवर्नमेंट उन वक़्तु जेका नवाब सनाउल्लाह जी हुनजी हुकूमत हुई PMLN जी, उनखे ठाहिण में उनजो किरदारु हो, उन्हनि खे खणण लाइ गौर विचार थिए या उन्हनि ते कंसिडरेशन थिए। पर हींअर जेका डेवलपमेंट असां ॾिसूं था या जेको रिपोर्ट थियो आहे हींअर ताईं मक़ामी मीडिया में या जंहिंसां असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे, उन मां लॻे थो त सभिनी लाइ रस्ता खुलियल आहिनि ऐं मुस्लिम लीग लाइ सॼो मैदान हमवार लॻो पियो आहे। ऐं हिकिड़ी वॾे पैमाने ते 20-25 माण्हुनि जी जेका शमूलियत आहे इलेक्टेबल्स जी उहा थींदी ऐं उन खां पोइ मुस्लिम लीग जेका आहे वरी पंहिंजी पुराणी पोज़ीशन में अची वेंदी जॾहिं नवाज़ लीग जी हुकूमत जेका आहे हिते टोड़ी वई। ज़ाहिर आहे इहो सॼो ॾुखियो वॾो हिकिड़ो ॾुखो अर्सो जेको हाणे मुस्लिम लीग खे वरी जेको आहे पॉलिटिकल हिकिड़े प्राइज़ जी सूरत में वापसि मिली रहियो आहे। जावेद साहब, बाप सां मुलाक़ात ज़ाहिर आहे 2018 जो जीअं तव्हां सिनारियो ॿुधायो त उन खां पोइ बाप जी जेका ठहण आहे हिकिड़ो वॾो अहम सम्झो वञे थो त जंहिं पार्टी सां बाप जी हिमायत हूंदी उहा पार्टी इक़्तिदार में ईंदी। नवाज़ शरीफ़ जे हवाले सां छा इहो रज़ामंदी सम्झी वञे इदारनि पारां त जेका बाप सां मुलाक़ात आहे इहो साइन आहे त अॻियां जेको ईंदड़ हुकूमत हूंदी उन में नून लीग जो या नवाज़ शरीफ़ जो अहम किरदारु हूंदो, जंहिं ते हाणे खां ई बिलावल तनक़ीद करे रहियो आहे त उन्हनि खे त फील्ड ठाहे ॾिनी पई वञे। पर इहो सिंध मां ई इंडिकेशन मिलणु शुरू थियो। MQM ऐं सियासी पार्टी न आहे, उहो हिकिड़ो ग्रुप आहे इलेक्टेबल्स जो, उन्हनि खे नालो ऐं लेबल ॾिनो वियो। बलुस्तान जा हमेशह जेके इहे सियासतदान आहिनि इहे इलेक्टेबल्स आहिनि। हाणे हिननि जो मुंहिंजे ख़्याल में इहो रिकॉर्ड हूंदो का 7-8 पार्टी मटाइण जो, 8हों भेरो जेको आहे उहो लाइन क्रॉस करण जो। इन करे इहो सदाबहार सियासत जो हिकिड़ो इलेक्टेबल्स जो ग्रुप आहे जेको बलूचिस्तान में सम्झो हर वक़्तु हाकिम आहे ऐं फेस आहे पॉलिटिकल गवर्नमेंट जो। इन करे इहे ॿई मेजर इंडिकेशन आहिनि, हिकिड़े पासे MQM ऐं ॿिए पासे BAP जी जेका हाणे इहा इलेक्टेबल्स जी टीम आहे हिन जो नवाज़ शरीफ़ सां शामिलु थियणु वाज़े मुकमल इशारो आहे त हवाउनि जो रुख केॾांहुं आहे ऐं उन्हनि खे जेको आहे सो रुख ॾेखारियो वियो आहे उन्हनि सभिनी खे त इक़्तिदार मुस्लिम लीग नून खे ऐं उनजी लीडरशिप नवाज़ शरीफ़ खे मिली रहियो आहे। इन करे उहे समूरा जेके आहिनि फर्द या ग्रुप इक़्तिदार खां ॿाहिरि रही नथा सघनि। MQM जी बि हिस्ट्री सिंध में उहा आहे ऐं हितां वारा जेके इलेक्टेबल्स आहिनि उहे बि क्यू लीग में, मुस्लिम लीग में, इमरान ख़ान सां मुख़्तलिफ़ पार्टियुनि में उहे मटाई न मटाइण वरी मोटी अची नवाज़ शरीफ़ सां गॾु बीठा आहिनि। त यकीनन हिन में को हिकिड़ो 1% जो फ़र्क़ु कोन्हे को, त उन्हनि खे इंडिकेशन्स मिली चुका आहिनि ऐं उहे हाणे उन्हनि रुख रखियो आहे उन नवाज़ शरीफ़ सां। जावेद साहब, इन ई हवाले सां तमामु घणी तनक़ीद बि कई पई वञे त भई हाणे खां ई इहो इशारो ॾिनो वियो आहे त ईंदड़ अॻूणो वज़ीर आज़म जेको आहे सो ईंदड़ वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ ई हूंदो। जेकॾहिं नवाज़ शरीफ़ इन ई रस्ते सां इक़्तिदार में अचे थो, जेका ॻाल्हि पीपल्स पार्टी बि करे थी पई, जेका ॻाल्हि ख़ुर्शीद शाह बि कुझु वक़्तु अॻु में नवाज़ शरीफ़ ते तनक़ीद कंदे इहा ॻाल्हि कई त तव्हां सियासत कयो, ॿुधायो त मां अची वियो आहियां, इहो रस्तो न इख़्तियार कयो वञे, छा नून लीग पंहिंजे लाइ इन रस्ते खे सेफ साइड सम्झे थी? बिल्कुलु, नून लीग जी बि हिकिड़ी हिस्ट्री रही आहे, उहो बि क़ाइदा जेको अपराइट क़िस्म जा पंहिंजे मौक़िफ़ में उन्हनि में न रहिया आहिनि, उहे ज़िगज़ैग ईंदा रहिया आहिनि, हालतुनि मुताबिक़ उन्हनि फ़ैसिला कया आहिनि। ऐं ॻाल्हि सॼी इहा आहे त उसूली जेका सियासत आहे जंहिंजी ॻाल्हि अपोज़िशन में सभु पार्टियूं कंदियूं आहिनि, इक़्तिदार में अचण लाइ सभु तयारु आहिनि। इवन पीपल्स पार्टी जेका ख़ुदि हाणे तनक़ीद थी करे लेवल प्लेइंग फील्ड जी नवाज़ शरीफ़ लाइ, ऐं ज़ाहिर आहे उहा ॾिसण में बि अचे थी हिकिड़े हद ते जाइज़ तनक़ीद आहे त नवाज़ शरीफ़ जेको अॼोको प्रोटोकॉल हो उहो बि तमामु घणो फेवर आहे। पर पीपल्स पार्टी बि बाप जे इन्हनि ई माण्हुनि ते कमु करे रही हुई, जाम कमाल सां, अब्दुल क़ुद्दूस बिज़नजो सां, ॿियनि माण्हुनि सां उन्हनि जूं मुलाक़ातूं ॻाल्हियूं शुमुझ जा ऐलान थियनि पिया, उहे इन्हनि ई माण्हुनि ते कनि पिया। जेकॾहिं उसूल जी ॻाल्हि आहे त ॿई पार्टियूं बेउसूल आहिनि, उन्हनि वटि का क्राइटेरिया कोन्हे का माण्हुनि खे खणण ऐं चूंडण जी। बाक़ी हाणे सियासत में जेका आहे उहा हिकिड़ी पॉलिटिकल रियलिटी आहे त बलूचिस्तान में इन खां सवाइ का ॿी वॾी पार्टी कोन्हे को।
हालांकि ॿिया जेके एलाइज़ आहिनि नेशनलिस्ट आहिनि उहे पंहिंजी जाइ ते बीठा आहिनि, उहे सीटूं बि खटे ईंदा आहिनि, पर सॼी जंग जेका आहे उहो इस्लामाबाद जी आहे। उते नवाज़ लीग ऐं PP हिकिड़ो नंबर सिक्योर करण जी डोड़ में इहे समूरा उसूल विसारे छॾिया आहिनि। पीपल्स पार्टी ख़ुदि अरेंज कयो आहे योम तासीस बलूचिस्तान में अपकमिंग डेज़ में, ऐं उते असां ॾिसंदासीं पीपल्स पार्टी हाणे पंहिंजा कहिड़ा कार्ड शो थी करे या बलूचिस्तान में छा था करे सघनि, पर वॾो मेलो जेको आहे उहो मुंहिंजे ख़्याल में अॼु शाम ताईं राति ताईं लुटिजी वेंदो, ऐं बाक़ी जेके आहिनि कुझु फ़र्द ऐं इहे बचंदा जेके शायदि पीपल्स पार्टी में शमूलियत कनि या वट एवर, बाक़ी जेको इलेक्टेबल जो वॾो चंक आहे उहो हीअं प्यारो थी वियो आहे नवाज़ लीग खे। जावेद साहब, पंजाब में नून लीग जे हवाले सां पिण बिलावल इहा ॻाल्हि कई त पंजाब में नून लीग जे लाइ ॾुखी सूरत हाल आहे, ख़ासि करे लाहौर में। PTI जो ईंदड़ चूंडुनि में जेकॾहिं मुहतात तर्जियो कजे त छा फ्यूचर ॾिसो था, ऐं नून लीग जी पंजाब में पोज़ीशन जे हवाले सां छा सूरत हाल आहे? नून लीग जी हिकिड़ी पोज़ीशन क्लियर आहे, जेको हुनजो वोट रहियो आहे 2018 वारी इलेक्शन में बि हुननि जो हिकिड़ो वोट हो, ज़ाहिर आहे उहो हुननि जो आहे। बाक़ी हुते हाणे एंटी नवाज़ वोट जेको आहे उहो कीअं कहिड़े पासे थो वञे, जहांगीर तरीन हुनजी पार्टी जेका आहे उहा कहिड़ो रुख थी अख़्तियार करे, ऐं जेको PTI जो हमदर्द वोट आहे उहो कहिड़ी पार्टी जे हिसे में थो अचे, असल में पंजाब में सूरत हाल उन मां डिटरमाइन थींदी। ज़ाहिर आहे एंटी नवाज़ जेको वोट आहे हुते मौजूदु आहे उहो कतई तौरु नवाज़ शरीफ़ खे न मिलंदो, छाकाणि जो PTI जा फॉलोअर या जेके बिटर हुन जा पॉलिटिकल अपोनेंट्स आहिनि उहे हुनखे वोट ॾिनी। त हाणे ॾिसजे इहे त पंजाब में मेजर जेका अपोज़िशन जी जेका रोल वारी पार्टी उहा पीपल्स पार्टी थी बीहे या ॿी का पार्टी आहे, उहो ज़ाहिर आहे वोट ओॾे स्विंग कंदो, पोइ हुनजो नंबर जेको डिटरमाइन थींदो। बाक़ी नवाज़ लीग जी हुते पोज़ीशन ईअं आहे जीअं पीपल्स पार्टी जी सिंध में आहे, उन्हनि वटि हिकिड़ो कंफर्ट ज़ोन हुते मौजूदु आहे, ऐं ज़ाहिर आहे जॾहिं हवाउनि जो रुख हूंदो, सॼा मैसेजिस बि वेंदा, त पोइ उहे समूरा माण्हू जेके नवाज़ लीग खां बि मायूस आहे या नाराज़ आहे उहे वरी हुननि जे फोल्ड में अची वेंदा। त उते हाणे अपोज़िशन जी पार्टी जो किरदारु रहियल आहे, त उहा कहिड़ी पार्टी वञी जेका आहे उन जाइ खे वालारे थी, ऐं जेको स्केटर्ड वोट आहे पंहिंजी PTI जो या ॿिया नंढा नंढा ग्रुप एंटी नवाज़ लीग जो जेको वोट आहे उहो केरु थो खणे। त असल में PP खे उते पंहिंजा रोड्स ठाहिणा पवंदा, ऐं जॾहिं पीपल्स पार्टी बाज़ाब्ता तौरु पंजाब में वञी का जोड़ टोड़ कंदी त उन खां पोइ ख़बर पवंदी त ॿिन्ही मेजर पार्टियुनि जी उते पोज़ीशन छा थी बीहे। ठीकु, वॾी महिरबानी जावेद साहब, तव्हां पंहिंजो तर्जुमो ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी तर्ज निगार जावेद लांघा असां सां गॾु आहे। मुल्क में हिन वक़्तु आम चूंडुनि जूं तयारियूं सियासी पार्टियुनि पारां भरपूर नमूने शुरू कयूं वियूं आहिनि। इन में असांखे जलसा बि थींदे नज़र अचनि था, प्रेस कॉन्फ्रेंसिस बि थियनि थियूं, मुलाक़ातूं बि थियनि थियूं, चूंड इतिहाद बि ठहंदे नज़र अचनि था। कल्ह जा हिक ॿिए जा हरीफ़ अॼु हिक ॿिए जा हरीफ़ थींदे बि नज़र अचनि था। ईंदड़ वक़्त में ई साबित थी सघंदो त मुल्की जेका सियासी सूरत हाल आहे उहा कहिड़े तरफ़ थी वञे, या कहिड़ियूं पार्टियूं मुस्तक़बिल में गॾिजी हुकूमत ठाहिण ते इतफ़ाक़ कनि थियूं। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।